अब आथन राजनीतिक गोठ। पत्रकार मन में पूछत रहिस हे, "तैं चुनाव लड़बे का गा?" कहा। मैं कहेंव, "भैया, हमार तीर तो टिकट नहीं है।" "नहीं, टिकट तो भाई आप लड़हू तो कोई बात नहीं।" मैं कहा, "हमन डब्ल्यूटी वाला है।" अउ डब्ल्यूटी के जेन सफर हे, तेन ज्यादा आनंददायक होथे। जेन जवान लइका हे, तेन मन ला पूछ लो। खीसा म दाई ददा से पैसा लिही नागपुर जाए बर, अउ डब्ल्यूटी में बैठ के जाथे टीटी छकाए बर। ये आनंद हे। का सही में राजनीति करना चाहिए छत्तीसगढ़िया मन ला? हसदेव जंगल के आंदोलन करे तो हमला नक्सली, धर्म परिवर्तन करइया, अउ एक ठन अउ काय हो? वामपंथी, देख भाई मन का सुनता है, अर्बन नक्सल, बड़ा एक से एक शब्द निकलथे। जहां तय छत्तीसगढ़िया मन के हित के गोठ करे, छत्तीसगढ़िया मन के हित में लड़े, तोर पुरखा देवता के बात करे, तहन वामपंथी हो जबे, नक्सली हो जबे। अब मोला केहे रिहिस दाऊ जी हे, आज ये मंच से इजाजत चाहत हूं मैं मोर प्रदेश पदाधिकारी मन से। ये बात ल मोला आज नहीं कहना रहिस, लेकिन एकर ले बढ़िया अवसर नहीं मिल सके। ये सरकार कहे रहिस हे, अमित बघेल, ये सरकार के मुखिया कहे रहिस हे, अमित बघेल, बघेल के नाम में कलंक हे। मोर खानदान में आठ झन स्वतंत्रता संग्राम सेनानी भारत माता के आजादी बर जेल यातना भोगे हे। मुखिया जी, तोर खानदान में के झन स्वतंत्रता संग्राम सेनानी, तेला बता देबे पहिली। बघेल के नाम में कलंक कौन है? छठ के छुट्टी देवइया कि कमरछठ के समर्थन करइया? अब ना पार्टीवादी, ना दिल्लीवादी, अब माटीवादी, महतारीवादी, मनखेवादी, छत्तीसगढ़ियावादी मुख्यमंत्री बनाना है, छत्तीसगढ़ियावादी सरकार बनाना है। ओकर बाद कोनो आंदोलन, धरना, प्रदर्शन करे के जरूरत नहीं है। लेकिन एक बात मैं बहुत स्पष्ट कर देना चाहत हूं, अब मोर 10 मिनट पूरा हो गए। छत्तीसगढ़िया क्रांति सेना गैर राजनीतिक संगठन है। गैर राजनीतिक संगठन राजनीति नहीं करय, लेकिन छत्तीसगढ़िया क्रांति सेना जैसे बिना पंजीयन के ये संगठन है, वैसने बिना पंजीयन के अपन छत्तीसगढ़िया मन ला विधानसभा और लोकसभा में पठोए के काम करही छत्तीसगढ़िया क्रांति। छत्तीसगढ़ियावादी खोज खोज के विधानसभा में पठोए के काम करही। अउ मोर दावा है, एक झन सांसद अउ एक झन विधायक दिल्ली ल हलाए बर छत्तीसगढ़ के एक छत्तीसगढ़ियावादी सांसद पर्याप्त है अउ दिल्ली ल हलाए बर एक छत्तीसगढ़ियावादी विधायक पर्याप्त है। चुनई लड़े बर बहुत झन कथे पैसा लगथे। मैं छत्तीसगढ़िया क्रांति सेना के भाई बहिनी मन से पूछना चाहत हूँ, यहाँ जुरियाए मोर समाज के बहिनी भाई मन से पूछना चाहत हूँ, कांसा ले बर के पैसा खर्चा करे ल परिस? सिर्फ नीयत साफ होना चाहिए। अगर सही दिशा में ईमानदार प्रयास करे जाए, तो ये दुनिया में कोई चीज असंभव नहीं है। अउ पैसा वो मन ला लगथे, जेकर मन के वोट नहीं है। परदेसिया, सिंधी, पंजाबी, गुजराती, मारवाड़ी, राजस्थानी, बिहारी, काबर छत्तीसगढ़िया मन के वोट ला बिसाना है, तब पैसा खर्चा करे लगथे। लेकिन जब छत्तीसगढ़ियावादी मन मैदान में आही, त हमन ला पैसा लागही? एक नोट, एक वोट, बन गे छत्तीसगढ़ियावादी सरकार। 71 सीट छत्तीसगढ़िया मन दिन, बघेल के नाम में कलंक अमित बघेल। 71 सीट छत्तीसगढ़िया मन दिन, तीन ठी राज्यसभा सांसद, एक पंजाबी, एक बिहारी, एक यूपी। कोन हे कलंक? त ये कलंक ला 2023 के चुनई में निपटाबो? दम नहीं है। त चलो संकल्प खई, छत्तीसगढ़ियावादी सरकार बनाबो, छत्तीसगढ़ियावादी मुख्यमंत्री बनाबो, राजकाज करबो। 90 ठन विधायक इहाँ बैठे हे, 11 ठन सांसद इहाँ बैठे हे, पाँच ठन राज्यसभा इहाँ बैठे हे। जिला जनपद ला छोड़ी दो, बहुत हे।